कित गया रे? ना, नू लुके तेरी पार पड़ जाएगी। के बोल्या तू उसतै? के कही तन्नै आज मेरे तै? अब उसकी ना मान्या कर, वो तो बेवड़ा है। बता। तो भाई, के गलत कही है? रोज पिकाण लाग रहा तू, नाटो भी ना उसतै। ना, जमा एक नंबर की बात कही तन्नै। देख, पड़ेगा एक तो, खड़्या रह ना जा रहा तेरे तै। पड़ूंगा। अरे भाई सहारा हो है दूसरा भाई का, और तू मेरी ये जड़ काटण पर तुल रहा है। नरसिंह बन जा, नरसिंह। जड़ कोनी काटता, तेरा घर बसाऊं सूं, रोज पिकाण लाग रहा तू। मेरा बसाओगा तू? और? हैं? अरे मेरा उजाड़्या है तन्नै है। बांस मारण लाग रहा है एक तो। बांस तो आवेगी। पिए राखी तो आवेगी। आदमी का भीतरला में काला आ ज्या ना, ज्यादा बांस से आया करे। ठीक है? ये रामा भाई, रोज का के मिल जाता ना दारू पी के, नू बता ना तू। मन्नै शांति मिल जाए है। ये शांति बाहर ने लिया कर, घर ना मत आया कर तो पी के। घर ना कोनी मिलदी। तेरा बरगा निकम्मा भाई मिल्या पाछै कोनी मिलदी। सुण गी तन्नै? अर बढ़िया बात बताऊं तन्नै, जिस दिन मित्र रडार में आ गया ना, टांग दूंगा। सीधी बता दी तेरे तै। किस किस नै टांगेगा? टिकेगा, कोन टिके? क्यों ही घर नै उजाड़न लाग रह्या सै? यो भाई है के बाबू? अरे मैं किस आगे रोऊं राख नै, नू बता दे मन्नै। हैं? यो दुश्मन पैदा कर दिया तन्नै मेरे गेल्या गेल्या। नहीं, मन्नै नू बता दे बाबू, मन्नै के नहीं करया इस खातर? हैं? अब तो इसनै शांति पसंद सै तो क्यों, घर नै जरूरी है क्यों न्यूत पी का आणा? इब तो छिक लिया होगा पी के, छोड़ दे सुसरी नै। बाबू, मन्नै भी शर्म आवे है, नालियां में पड़्या पावे रोज यो। हाँ, तेरे झंडा लटका शर्म का। म्हारी तो भाज रही है, मेरा बाप की भाज रही है, मेरी भाज रही है। भाज रही सै भाई तेरी, ठीक सै। अरे तुम डट जाओ, 1.5 महीना हो गया मन्नै थारे चिलत्तर देखते, अक दिखा घर नै शांति हो जाए, शांति हो जाए। बाबू, साफ सीधी बात सै, मैं होऊंगा ना रहा। हाँ, ले। तो बतेरा रकबा पड़्या है, कड़ा के करा तू, ले जा। एक काम करो, ये रोज की लड़ाई तै ना यो पैंडा छूट जाएगा। आप अपने बासण न्यारे टेक लो, एक जणा घेर में रह लो, एक जणा ढूंढ में रह लो। बासण के न्यारे टेकूं? मेरे आली तो एक कट्टे में ले आई थी, चार कासण घाल गए। कित्ते टेक लूंगा? उसे में तन्नै खाणा, उसे में मन्नै खाणा। उन्हां नै राख उरे, मैं जाऊंगा बाहर नै। जा। बाहर 10 बाई 10 का बनवा रखा है, कितोड़े तै निकल जा मित्र, किम्मे नहीं अड़ेगा तेरे। जा। भाई बोड़िया कह के तेरे अपने टेक ले, अपनी न्यारी रोटी खो लिया करो। लिकड़ ले। करे राखिया बाबू, मन्नै तो न्यारे। तू टिक जा, क्यों गाम में नाक कटवाण लाग रहा है? छिक लिया होगा पी पी के तो, छोड़ दे ना सुसरे नै, क्यों घर का नाश करे है? छक लिया? मन्नै नू बता दे बाबू, तन्नै कदे मेरे तै नू बूझी, अक बेटा तेरा के दुख सै, तू क्यों पीवे है? सारे बस मन्नै सुणाण सुणाण पर लागे रहे, मैं दुखी हो लिया। दुखी हो लिया। कोई ना सुणाओ, तू छोड़ दे तो इसनै। यार करे, चल तू खा ले। बहुत घणा टेम लाग जाएगा ये डल्लू तै। कोन्या लागे, इब घाल दूं। हाँ, बाल्टी क्यों ना लेके आई गेल? बाल्टी इसमें तो लिकड़े कोनी, अरे भारी हो जावे रे। चाल तो तावली सी, घाम हो गया। फिर मैं नाटू ना थी तन्नै, अक तू घरा रह जा, मैं जा आऊंगी, बता। तो एक मंजू। हाँ माँ। मधु, सही होया तम दोनों आड़े पागी। जब घरा बात करूँ है ना, तो किसे नै बेरा पाटे, कोई के सोचे, जा म्हारे आड़े कोई कोन्या। मन्नै थारे दोनों तै ना बात करनी सै किमे। इसी के बात करनी है माँ? हाँ माँ, जब तन्नै आड़े आणा पड़ गया, इब घरां आवे नहीं थे मम्मी। वा बात कोनी, मैं न्यू कहूँ सूं, सोनू का अर लोकेश का रोज रोला माचे सै our new पार कोना पड़े। एक काम करो, थम न्यारे हो जाओ, ठीक सै? माँ, के कहण लाग रही है तू? उन भाई भाइयां की आपस में लड़ाई माचे है। म्हारी दुरानी जिठानी की तो आज तक भी तू तू मैं मैं ना हुई है, क्यों न्यारी हो जावां हम? अर माँ, इसमें म्हारा के खोट है? अर दो भाई होंगे तो लड़ें भी गे। बेबे, उनकी लड़ाई कोई आम लड़ाई कोन्या। आज वे घरां लड़े सै, काल नै गली में लड़ेंगे। कुत्ता बिल्ली वाली हो रही सै उनकी दोनों की आपस में। माँ, फिर भी आप बड़े हो, आप समझाओ उन्हें, समझ जाएंगे वे, इसी बात कोनी। समझा समझा थक लिए, जब जाके आखिर में यो फैसला लिया सै तेरे बाबू नै अर मन्नै। ना माँ, हम न्यारा ना होणा चाहते। अर कोई बात ना, our new बता ना, न्यारा होए तो कोई समाधान सै के? अर इस बात की के तसल्ली है कि वे पाछे ना लड़ेंगे फिर? रोटी ए तो न्यारी न्यारी पुआएंगी, वो तो तम दोनों का जी इकट्ठा ए सै। माँ, मन्नै तो थारा फैसला अच्छा कोन लाग्या। मैं न्यू कहूँ सूं, टाइम रहते ए ज्यूकर चीज नमट जा ना, न्यू नमटा लो, ना तो काल नै घणा भुंडा सांग हो जागा। आड़े लठ जेली भी उठेंगे, फिर देख लियो। फिर बाबू ने किमे ना कही के उनती? बाबू के कहेगा, सोनू रोज पिए पड़्या रह सै, अर लोकेश ने या चीज पसंद कोनी। माँ, इतनी तो पींदे भी कोनी, एक आधी बै घूंट सूंट मार ले है। सही कहो है माँ। फिर मैं के करूं, जब उन दोनों भाइयां की आपस में ना बनती, तो थारी बणे का के फायदा सै? तम अपणे खसमां की गेला ए तो सो, उनकी गेला ए रहणा है, उनकी गेला ए घर बसाणा सै। सौ बातां की एक बात सै बेबे, अपणे अपणे न्यारे ढोबरे टेक ल्यो, ठीक सै? गाम में इज्जत रह जाएगी म्हारी। माँ, थम तो बड्डे थे, थारा तो फर्ज बणै था समझाण का, ना कि न्यू न्यारे पाड़ण का। कोई अपणे परिवार ने न्यारा पाड़ के राजी कोन्या, मजबूरी सै म्हारी भी। चालो इब, आड़े लागी रहोगी के तम? ना चिंता करे, देखी जागी जो करो होगी। सुणै है के? ले एक बारी पाणी घाल दे मेरै, अर तू भी तैयार हो ले, मैं नहा ल्यूँ हूँ। कित जाओगे? बाजार में कौन सा लगे, दो चार सूट दुआ ल्याऊंगा तने, और जो छोटा मोटा तेरा सामान खत्म हो रहा वो ले आइए। मन्ने कोन लाणा किमे भी, मैं तो खुद थारे ते एक बात कहण वाली हो रही थी। पागल है के तू, क्यां तै कोन ल्याणा? अर के बात करणी है बता। मैं कहूँ थी, मेरा घर जाणे का जी कर रहा है, तम मन्ने घर छोड़ आओ, और फिर दो चार सूट तो माँ दे ही देगी। अर थमने बेरा है, किसी चीज की कमी तो सै कोनी म्हारे। मेरी बात सुण, थारे घर क्यां तो लोभ दे छोड़, इब तो मेरे ब्याही आ रही, तेरी सारी जिम्मेवारी मेरी है, समझ इस बात ने। और तने तो तेरा जी की दीख गई कि मेरा जी कोन लाग रहा, घरां जाऊंगी, और तेरे जाए पाछे मेरा जी लाग जाएगा, बताइए। अच्छा, ज्यादा दिन वास्ते थोड़ी जाऊं हूँ, एक दिन खातर जाऊंगी। अर रही बात लोभ की, छोरी ने तो अपने मायके का लोभ होया ही करै, जब तक माँ बाप बैठे हैं, आगे भाई भतीजे किसके? तन्ने अच्छी ढाल नू बेरा है, जब तू चली गई तो मैं घरां रोटी भी कोनी खाऊं, तू रोटी घालै जिबे खाऊं हूं मैं, बेरा ना तन्ने इस बात का। और फिर तू घरां जाण की कह, कौन सा तुक सै तू बता। मन्ने ना दुखी ना करया करो थम, मन्ने कह दी, मैं जाऊंगी तो जाऊंगी। अरे इबकी बार 15 दिन डट के आऊंगी, ये आई गेड़े एक दिन वास्ते भेजो तम। पागल हो रही के, 15 दिन न्यू आ जाए के? ऊपर तो नू बेरा गेहूं सीजन आ रहा, लामणी भी करनी, गेहूं भी कढवाने, बता। तो लामणी मैं करूंगी? करे तो कोनी, घरां तो घर ने संभालेगी। वारी सवेरे खेत में तै आऊंगा, रोटी पानी, चाय पानी। तो लामणी के टाइम पे आ जाऊंगी मैं, आ जाऊंगी लामणी के टाइम पे। लेकिन ये थारे आगे हाथ जोड़ूं हूँ, मन्ने भेज दो, मेरा जी कर रहा घर ने जाण का। तन्ने तेरा जी की दिख है भाई, मेरा कोई जी ए कोनी के? मेरे बारे में भी सोच ले माड़ा मोटा। थारे बारे में सोच सोच के ना पूरे 2 महीने निकाल दिए मन्ने। 2 महीने कोई घणे हुए, मेरी मान ले थोड़ी बहुत। ठीक सै, जाओ आड़े तै, काम करण दो मन्ने। देख, रूस गई ना, सुन, कोई बात कोनी, चली जाइए, लेकिन 2-3 दिन में वापिस आ जाइए, 15 दिन बहुत घणे हो जाएंगे। और ये मेरे गेल बाजार में चल, थारे घर ते एक भी सूट नहीं लेके आना तने, कुछ भी नहीं। कपड़े तो मैं घर ते ही लेके आऊंगी। तन्ने जो करना कर लो। पागल सै के यार, मैं कमाण लाग रहा, बढ़िया काम चलण लाग रहा, बता क्यों ल्याओगी थारे घर ते? मैं दुआ के ल्याऊंगा, मेरे गेल चल बाजार में। ले, बना ली सब्जी। तो इतने आलू क्यां खातर ले आए सो? कौन खाओगा? अब बहू भी आज गाम जाण की कहवै सै। तो आलू खराब थोड़ी हो हैं, काम आए जाएंगे, रायता रूता बन जाएगा, सब्जी बन जाएगी। खराब तो कोन्या हो, फिर ये पड़े पड़े जाम जाएंगे। 1-2 किलो ही बतेरे थे अपने, इसा कुण खाणिया सै? बालक रहे रे, बहुत परांठे और बनावै आलू के, राजी होके खावै है। फिर वा तो गाम जाण की कहण लाग रही, बताऊं तो थी, तम भी बेरा कोनी थारा ध्यान कड़ै जा रहा सै। अच्छा, गाम जाओ के? और? फिर न्यू करिए तो, जो अपना टूम टाम धरी सै ना, ये भाई दे दिए, बालक पहर के जाओ, सुथरा लागे, गेलड़ी बात पहर के कोन गई, के कहा थी, बोले कड़ै गई टूम। तो मैं के रोकूं स्याणा, टूम उसकी पहर के जाण आली वा, और न्यू सोचूं हूँ, कदे खामखा ना बालक बुद्धि सै किते गेर ना आवे, सोना हुए महंगा हो रहा सै। इसी लाइन कोन लाग रही बहू की अपणा, एक बहू सै। लाइन तो कोना लाग रही, मानू हूँ, फिर भी कोई बात कोनी, मैं दे दूंगी, पहर जाएगी। वा न्यू कहण लाग जा, माँ घणा बोझ हो जा है, गर्मी में भी जी दुखी पा जा सै, रहण दे। के पता गाम में तो जाऊं सूं बोली। अरे फिर न्यू कह देंगे, इनके पीहरिये, हैं? और इतनी टूम सै, कड़ै गई, 100 बहाने दिमाग में, 100 सवाल जवाब हो आगले के। देखो, न्यू तो किसे का मन का बहम हम काढ़ कोना सकते, हैं? और दे दूंगी मैं काढ़ के ना। फिर ये आलू तो घणे लिया है, न्यू करियो, आधे रामफल के दे दियो। काम आ जाए ना, तेरे जी में आओ तो दिए, ये ठीक सै। और के करांगे, ये खराब होंगे जाम के भी। हाँ। फिर पोणे पड़ेंगे, वे गेलड़ी पर भी घणे पड़े थे, वे शमशेर के दे काई मैं। बहू ने पैसे थोड़े चोखे दे दी, मिठाई डिब्बे भी ले जाएंगे। फिर ले जाके मैं के नाटू सूं, भगवान की दया तो मौज सा, अपने क्या का घाटा थोड़ी सा। या तो कहूँ सूं, मैं कदे केले और सेब दे दिया। ना, मिठाई तो आए गेड़ा कहूँ सूं मैं, हाँ बेटी मिठाई ले जाइए, मेरे बेरा नी के हो रहा आज गला में। एक उसका जाके आऊँ मैं, विजेंद्र और का। तो पाछे जाए रोटी टूक तो खा लिया करो, तड़के ही निकल के गए थे तम, बेरा कोनी कड़े जाए रहो। तो काट दी, कट्ठी कोनी करी सै। फिर कर देंगे। आना है। यो राम भूंडा मुंह रोज करे सै, कढ़वा लिया ने भीतर घेर लिया अपनी ने। तो पैर ना, तो मेरा पैर में पूजी हो जाएगी, वो खराब है। तो पैर उनने बनाना सै ने, ठेका दे रखा सै, आप बना देंगे, तन्ने के चिंता रही जा सै, अपने तो घरां पड़ेगी आके ने। वो दिहाड़ी आले आदमी सै, किल्ले मिले काटेंगे, अपने कोनी करा काम है, आज कह्या वाला काम कर देंगे, ठीक सै। चाले हो गए माणस, तावला आ जाइए, भूखा मरता हांडी जागा, बेरा कोनी। किधर है सोनू? लिया वा छोरी ने, कोडाण सी आओगी। फोन मिलवाया था सोनू धोरे मने, मिल्या ही कोन्या, बेरा ना चाली है कि ना चाली है। अच्छा। कहो तो मैं तो कत्ते चालूंगी, लेट नहीं हो रही। पर चालो तो फोन गेला लेकर चाले है। फोन ना मिल सके तो बस, बस में ना था। हाँ, ये। राम ले। राम। राम राम। राम। ठीक हो? हाँ, ठीक। राम। आ गई तू? राम। बैठ जा। राम। जीता रहे। बड़ा टाइम लग आज बैठ जा। वो बीच में गाड़ी में दिक्कत हो गई थी। चाल तो टेम तै पड़े थे जी। हम उरे बाट देखण लाग रहे थे, सोनू था कोना, मखा भेज दूंगा दुकान ने। बैठो तुम, मैं चाय बना। हाँ, बना के बेटा दे। और घर कुणबा राजी है? हाँ, जमा। राम राम। कद आई है? इबे आके खड़ी हुई हूँ। थारा तो बेरा ही नहीं, कित जाए रहो थम। तो बेरा न के, तेरे घर ना रही है, बता। लोकेश कड़े है? लोकेश दूसरे घर में है। दूसरे घर में? हाँ बेटा, न्यारे हो गए दोनों। बाबू, न्यारे? इन आई ने तो 5 मिनट कोनी हुई है। तो भाई रामायण गाथा गानी शुरू कर दी थमने भी। तो न्यारे क्यों होए हो तम? ये तो हो गए, के बात होगी, देश न्यारा हो है। सीर बरगा मजा सै के सोनू? सीरे बरगे, हाँ जी। न्यारे तो वो होया करे जिनकी बनती नहीं आपसरी में, थारा तो खूब दाम करे। न्यारा पड़ा तो के सै, थमने बेरा है, छोटला छोरा बाहर न रहे उड़े सै, और यो पिया बिना मानने कोन्या, उसने या चीज सुहावे कोन्या। और तो किमे न्यारा ना है इनके, पर रोटी रोटी न्यारी पाव है। रही म्हारी बात, म्हारा जी तो बड़ा अच्छा माल बन जाऊ, थोड़े सटक्यावा हाँ। सही कह जी बाबू, मेरा तो के है, मैं तो स्प्रे पींदा हांडू हूँ, जोड़ बजी करे जदे पी ल्यूँ हूँ। भाई फिर भी तन्ने बेरा है, उसने ये चीजें पसंद कोनी। तो काम कर ले ने। हाँ, खामखा की बात लागी। और? अच्छा, काम करण आई हूँ आड़े मैं। ना, तन्ने बिठा खुआवांगे आड़े। मैं बता रही हूँ, जिकर पहला लड़ाई बाज जाती ना, नुई बाल पाड़ूंगी तेरे। ठीक सै। सोनू, ठीक कह तेरी बेबे, वो या तो ले गलती है। कोई बात कोनी जी, नुए चलती रहा कर, आ जाओ भीतर। जाओ, बैठ जाओ, कर दो आराम। नहीं, थोड़ा ले जाए। के चक्कर काटण लाग रही है तू? वो रजनी दीदी आ रही हैं और आई कोनी थी, बता, मैंने रोटी सब्जी बना दी उसकी पसंद की, मैं ठंडी हो जाएंगी फिर। रजनी आ रही है? हाँ। बताई भी कोनी मेरे ते। बताई क्यों ना, फोन आया तो था, तू खेत में चला गया सुबेरे। ले आएगी। आगी। कितनी आने वाली, मैंने बाट देखती ने। ठीक सै तू? राम राम भाई। राम राम। ठीक सै रजनी? हाँ, मैं तो ठीक हूँ, तुम बताओ। मैं तो ठीक। जमा मी वर्गी बाट दिखा रखी थी कती। भाभी, वे भी तो आ रहे थे गेला, पहले वे गए हैं, फिर आई हूँ। अच्छा, हरीश जी आ रहे थे गेला, और तू नून की नून दबा आई, घर ने क्यों ना लेकर आई? गए तो के भाभी, वे तो मुंह बना के गए आड़े ते। थम नू बताओ, न्यारे क्यों होए हो? के भूत चढ़ गया था थारे? इसी बात करे रजनी, तन्ने बेरा ही ना हो, रोज तो पी के आया करता, मारया करता, उठे रहण के हाँ फिर हम। तो बड्डा है, हाथ ठा भी देगा, किते मर थोड़ी जागा तू। आज तक उसकी मार कोनी खांदा आया। या बात तो मैंने बहुत समझा ली इसती, कोने मान्या यो। रजनी, कितनी मार खाऊं, बराबर का हो रहा हूँ, मन्ने भी शर्म आवे। ठीक सै, थमने जो करना कर लो, मेरा तो फायदा ही हो गया। इब जब चार सूट होंगे तो मिला करेंगे और चार होंगे तो। तू तो राजी सै इस चीज में। सूटां की कित भूखी रहगी, घरां गई थी और बढ़िया बढ़िया लेकर आ रही हूँ, छांट ले जिए जिसे तने लेने हैं। तो छांटने के थे, बांध दिए, मोड़ जाके देख लूंगी अपने घर ने। कोई बात ना, पसंद तो तेरी भी होनी चाहिए, क्यों पहरने तन्ने है, सिमवाने तन्ने है। आजा, रोटी बना रखी है और तेरे पसंद की सब्जी भी बना रखी है, ठंडी होने लग रही है, खड़ी हो। 1 घंटा तो बाट देख रही थी, खाया जा। हाँ, तो उरे खा लूंगी। ल्या दे उरे, ल्या दे उरे, खाओगे सिर तू तो पाछे खा लिए। ठीक सै, मैं हाथ मुंह धो आऊं। धोया जा, नहा भी लिया करे, क्यों आड़ा ठाली बैठा रहे। रहन दे, तो खा के आ रही है घर ते। हाँ, ते तो बताई मन्ने, खा के आ रही हूँ मैं, खाऊंगी मैं। हाथे सिर पर चढ़ेगी। तो फिर अपने घर में आ रही हूँ, तेरे घर में आ रही हूँ? नू बता, सोनू मिला था के? मिला था। बस। क्या हुआ था किमे? किमे नहीं हुआ था, तन्ने बेरा उसका बैंडने का ही काम है। थम दोनों भाइयां ने कदे भी मेरे गेल प्यार तै बात करी? 24 घंटे सिर पर चढ़ के नाचो हो। बावली, वो भी प्यार ए है। अच्छा, यो प्यार है? कदे कदे आऊँ मैं थारे, ढंग से बात कर लिया करो मेरी गेल। ठीक सै, ल्या रोटी। सुणो के? कोनी होया आराम? ना। फिर डॉक्टर ने बुला ल्यो। क्या खातर है? ना आराम हो रहा तो सिर में। ओ जा, के कह रही बता? वो रजनी खातर सूट लेणे हैं, मैं ले आऊँ कि माँ ले आवै फिर? माँ ने बेरा क्यां का? आजकल का फैशन का तन्ने बेरा है। तू चली जाइए, ले आइए जाके। ना कदे फिर माँ नू कहवै कि या चौधरण बन गई, ज्यां तै पूछूं थी। आधा तो है ना आदमी का बहम बढ़िया रहा दिमाग में। अब फलाणा नू सोचेगा, धिकड़ा नू सोचेगा। और उनकी सोच कने देख कने किमे नहीं करें। रुपये दे दियो तो फिर चली जांगी मैं आज लेके उसने। रुपये के तेरे पास हैं? पिछली फसल पर भी दिए थे मन्ने न्यारे। आट भीड़ में काम आ जाएंगे। फिर घर ना किम्मे आ जा, तन्ने तो बहाना यो चाहिए है, तू सूट थोड़ी ना बूझण आई थी। ना बच रहे मेरे पे, घर में लागे हुए रुपये, मन्ने के खुद पै उड़ा दिए, इस ढाल कहण लाग रहे। बेरा है जिसी घर में लाओ तू, ठीक सै, आगे तै आगे रुपये मांगे है। तो मांगूं नहीं फिर? अलमारी में धरे, ले जाइए, क्यों मेरा माथा खावै है? माथा खावे है। सरदा पर गई। नू खाट में पड़े पड़े काम ना चाले, गोली दवाई ले ले अपने टेम सर। गोली दवाई ना, मेरा टीबी हो रही है। तो सर दुखा, हो जा ठीक है। कोड को हो जाएगा ठीक है? कै घंटे हो गए पड़े ने? फोन मिला के बुला ले ना डॉक्टर ने। जा न तू। जा न तू। सोणे कोन दे। टंकी में पाणी कोन्या के? नू कही थी मोटर चलाइयो। बना ली रोटी? बना ली रोटी तो। कड़ जा रहे थे तो हम? मैं तो उड़ै जा रहा था, वो उसकी सुभाष की छोरी कोन्या के? हाँ। उनका पंचायत आ रही है छोरी खातर। वो सुलझेड़ा होया कोन्या सै जब का? वो चाल ही रहा है उनका, बेरा कोन के करेंगे। कोई तो सासू में कसूर बतावै सै, कोई उसकी छोरी में कसूर बतावै है। गाम की भी बैठी थी घणे आदमी। फिर हमने सुभाष ने समझाया, उस तै कही, भाई छोरी आले सां आपां, किमे नीची खींच ल्यांगे, छोरा घर बस जाएगा। या बात तो सही स्याणा, अर दोनों पक्ष आमी स्यामी हो ने, जिद्दे दूध पाणी छण्या करे सै, अर गलती किसकी सै? और लड़ाई भी के थी, ये है रोटी सब्जी वाली लड़ाई, के लड़ाई हुई है? तो एक बात सै स्याणा, जो ना ए रोटी बना के खाई ना जा अर कुणबे ताईं ना खुआई जा, तो के फायदा? सबे बाट देखे हैं, बहू आवगी, ले हमने पो के देगी, हम आराम तै बैठ के खावांगे। अरे म्हारी माँ थी, म्हारी दादी थी, चूल्हा पे बणाया करदी, गोष्ठी गोष्ठियां में रोटी पो लेंदी, इब गैस पे बणांदी, दिक्कत आ रही इनके। या बात तो समझ में ना आ रही। पहले कितना काम था, सारा तो पाणी बाहर तै ल्याया करदे, सारा काम बाहर का था, खेत का, क्यार का, ले भाज भाज के पहले सवेरे पर रोटी ल्याया करदे, फिर आके ना रोटी पोया करदे, फिर पाणी ल्याया करदे कुएं का, 70 काम होया करदे। इब आलियां ने काम तो कोनी इतना, ठाली सै, ये बातें आवैंगी। ढाला पड़ गया काम ना करण का। छोड़ो इस बात ने तो, और मैं नू कहूं थी, इब गर्मी आण आली सै, अर एसी लगवा दो। बहू ने तन्ने बेरा गर्मी में रहण की आदत कोनी। यो ही तो रोला सै, यो ही चाल रहा सै सारे। एसी नहीं लगवाओ तो अपना रोला माचेगा और लगवानी पड़ेगी। रोला तो ले के माचे था, समझदार है फिर भी स्याणा। कमी तो क्यां की सै कोनी, क्यां खातर झिकां आपां? बाळकां खातर है, ये कमाणी है, इन्ने बलाणा, आपां ने के करना सै? तो ज्ञानी ने कह दूंगा मैं, उसने बिजली का काम आवै सै, एसी लगावै सै वो। ठीक सै? ठीक सै, कह दियो, लगा जाएगा, फिर वा आवे भी ना। आज साइड दे ही। मैं तो बल्कि कहूँ हूँ, दो चार दिन और रुक के जाती आई हुई, पाछे तो तन्ने इसा ए टाइम लागेगा। फेर आऊंगी बस, इब तो मन्ने जाणा है। और दिन के दिन कह के लेके आया था, नू कह जे दिन के दिन वापस आंदी हो तो लेके जाऊं, नी कोई जरूरत कोनी। कोई बात ना, मैं नू कहूँ, न्यारे न्यारे तीळ देंदे तो भूंडे लागैं, अर मन्ने उड़ै धरवा दिए मधु धोरै, अर सारे बांध जुड़ ले जी अपने। और हाँ, ये देख, ये गुट्ठी है, ले ये पहर जिए। अर आगे सी है ना, फोन करूंगी मैं तेरे धोरै, थोड़ा हाँ, न्यू है, फसल फासल भी उठ लेगी। अर फिर मन्ने बता दिए, तेरी पजेब बनवाणी है, अर कानां के कराणे हैं, ये दो गुट्ठी हैं, पहर ले ना, देखावैगी के नहीं। पहर तो लूंगी भाभी, पर इनमें वजन तो सै कोनी, कति हल्की पड़ी है। ना, ना, हल्की कित है, आधे तोले तै थोड़ी ए कम सै। अर तेरे भाई तै कह के नै जब बनवाई थी एक तै, अर एक मेरी माँ ने दी थी। चल ठीक सै भाभी, तो चला लूंगी इन तै काम, लेकिन आगे ध्यान राखिए, ये हल्की फुल्की चीज ना चढ़ाया कर, आगे मेरे घर के नाम धरे है फिर। कोई बात ना, तू चिंता ना करे, जब्बे तो कहन लाग रही हूँ, पूरे 1.5 तोले के बनवाऊंगी तेरे काना के, पर वे पहरे कोन्या जावें फिर। मैं अपणा आप पहर लूंगी, मन्नै आदत है नू, तन्नै बेरा है ये कि कान लटक जाएंगे तावले। ए भाभी, किसे के ब्याह शादी में जाऊंगी ना अर फिर उन्हें पहरूंगी, देख अलग ही टोर बनेगी मेरी। तन्नै के बेरा इन बातां का? हाँ, ठीक है तै। अर मैं नू कहूँ, इब का है ना, दो चार दिन डटण के नाम की आइए, मेरा जी नहीं लागता कती भी। तू तो चोड्डे ला के चली जा है। ठीक सै भाभी, इब आऊंगी ना तो उन तै कह के आऊंगी, मखा 15-20 दिन रुक के आऊंगी। हाँ, अर उसनै, अर जिया नै भी गेल्या लेके आइयो। इब उड़ै के उड़ै टोर दिए, बता याड़ै के घर ना था। ठीक सै, तो इब मन्नै जाण देगी? लेट होण लाग रही हूँ मैं। चल ठीक सै तै। ध्यान राखिए। हाँ, तू भी ध्यान तै जाइए। ठीक है। ठीक है, भगवान इसकी जिंदगी लगाओ। ठीक। और किमे कसर रह गई हो तो बता। कसर तो के रहवै थी, ठीक सी है बस। मन्नै थारे तै 20 बार कह रख्या है, हजार हजार रुपए की साड़ी ना दिया करो मन्नै। जब तक 3-4 हजार रुपए की साड़ी ना हो ना, मेरा पेटा कोनी भरता। कोई ना, अगली बार ल्या देंगे, ठीक सै। इनके ने जिसी दे दी, उसी घाल ले अपनी। घाल ले दी, उनने देख कितने बढ़िया बढ़िया सूट दिए हैं। रजनी। हाँ भाभी। ले ये पजेब। सोणी है, देख। पजेब तो सोहनी है, लेकिन भाभी थोड़ी भारी सी बनवा दिया करो। उनने भी नू ये हल्की हल्की सी गुंठी थमा दी, अर थमने भी यही। लुगाइयां नाम धरे है मन्नै माँ। कोई ना, अगली बार आओगी ना जब थोड़ी चोखी बनवा देंगे। हाँ, मैं भी न्यू ए कहूँ सूं। अर ये साड़ी जब तू सिलवा लेगी ना, इसी सोहनी लागेंगी बांधे पीछे जम्मा ए। और? ठीक सै, तो लेकर जानी पड़ेगी। अगली बार पर टाल दो, अगली बार लेकर जाइए। रूस के ना जाया कर छोरी तू, ठीक सै, चाहे म्हारा जी मांग लिया कर। तो माँ नू देख ले, जब तक थम बैठे हो ना, जब तक ही आणा जाणा, बाद में ये तो कौन बुलाणे आली। ना ए, इसी बावली बात क्यां तै करे तू, हम क्यों नहीं बुलावांगे? अरे भाभी, मजाक करूं मैं तो। ना, इसे मजाक ना करया कर। बाकी एक बात है भाभी। हाँ। पजेब का डिजाइन तो अच्छा लग रहा है। हाँ, घुंघरू वाली ना बाजदी सोहनी लागेंगी। हाँ, इब मन्नै अड्डे पर छुड़वा दो, मैं तो आवे कोनी, मैं तो नू बोल रहे थे भाई, मैं तो ऊंगे तोंगे कंपनी में जाऊंगा। ए, तू एक काम कर, वो जो तू अपने घर आ जाया करे, जब के करया करे, कैब वैब, कैब कर दे छोरी ताई एक, ठीक सै? आड़े तो बिठाओगा और बाहर आके तार देगा। हाँ, नू ए कर दूँ माँ, यो काम बढ़िया हो जाएगा, दुखी भी ना होगी, नहीं बस में तो परेशान हो जाएगी या। ठीक सै, तो कर दो जल्दी। ये वा कैब ले, मैं करूँ एक बजा के। हाँ, वा कैब भी 10-15 मिनट लगावेगी आण में। कोई ना, आ जाएगी, 2 मिनट लाग गए बुकिंग होने में। और तेरी सासू के सूट और मान सारी चीज दे दी सै, और राम राम दे दिए म्हारी उसने। ठीक सै माँ, इन्हां भाइयां ने बोल दिया कर, गेड़ा मार दे करेंगे, एक बार भी कोन जांदे ये। बस इब थोड़ा सा वो ही चल रहा था, न्यारे न्यूरे होए सै, तो कौन से ने कहवै, कौन से ने ना कहवै, तू ए बता। छोरा के हो रहा है इब? जमा खोया खोया रह है कि बतांदा कोन्या, के बात है? के बेरा? की बात बताई हो? ना, मेरे तै किम्मे ना कही। पहले सै तो घड़ी धोरे बैठ जाया करता, इब धोरे भी ना बैठे। मन्ने भी पूछा था माँ, बतावे ही कोनी, के बेरा के हो रहा है। सुनो के? हाँ। माँ बाबू धोरे भी बैठ जाया करो थोड़ी देर। कोई ना भूख मन्ने। अर बैठण नै घरां ए तो हूँ, के बैठना माँ बाबू धोरे, भीतर लेटूं कमरा में, कुआड़ ना खोलियो, सोणा मैं थोड़ी देर। सारी रात पाणी पे गए थे के? के बेरा किसा मुंह बना के राखो हो? पाणी पे जाना की मतलब है, जीवन में कभी नहीं एकांत में रहना है। फिर उदास तो सै भाई, तू की तो बात होगी। म्हारे तै नहीं बतावा, किसने बताओगा? बात है, उदास है ना, मैं अकेले बताने लाग रही। तेरे माँ बाप सां, तेरे भला ही सोचां, बुरा कौन करां तेरा। कोई हो तो बता दे, कोई बात नहीं। किन्ने बात? ये बेल पड़ गई। तेरा कौन भाई, के दिख रहा है छोरा ने? गुमसुम रह सै। पहले तो सारी हाण हंसदा, बोलदा, लिकड़दा भी न्यू बोली जांदा। अरे बेरा ना के सांप सा सूंघ रहा जणू, किसे ने बोल के राजी कोनी। या की बात बतावा जी, में समाधान गल है। या बात तो सही। इब हमने के बेरा इसके दिमाग में के खिचड़ी चल रहा है। तो की मुसीबत हो ना तो भी बतानी चाहिए भई, या बात सै, समस्या का हल होंदा होगा, बताया तो ये। आप तो सही सै, टेंशन में हमने और घेर रहेगा। ये करांगे। सोनू। राम राम जी। जय राम जी रिश्तेदार। किस तरह खड़े हो रहे हैं? साधन की बाट देखो था, वो भिवानी जाना था। अच्छा। हाँ। कोई ना, मैं तो गाम में ही आया था, थारे धोरे फोन तो करया था, आऊंगा। फोन तो आया था तेरा सोनू, पर कोन्या, दिमाग कलज पलज हो रहा है, कोन्या रही मेरे ध्यान में। कोई ना, तू चाल घर नै, जा आऊं मैं। नू कित जा आऊं जी? मैं बात सै तो बता दो। मैं घर नै आ रहा हूँ, अर थम नू कहो तू तो घर नै चाल, मैं आऊँ हूँ। के बताऊं भाई, बताण जोगा कोनी, खामखां घर में दिक्कत हो जाएगी। चाल तू घरां, जा आऊं मैं एक बारी। तो मेरे तो बता सको जी, मेरे तो बताण में भी किमे हर्ज है? तू तेरी बेबे आगे जिकरा करेगा सोनू, वा टेंशन ले जाएगी। चाहे वा टेंशन लो, अर चाहे थम टेंशन लो, मेरे तो बात बराबर ही है। इब तो मैं टेंशन में हूँ। थम किमे बात है ना, बात बताओ। वो दारू वाले ठेके नै छुटवा राखे थे के, उनमें घाटा काट दिया पार्टनरां नै, अर सारा घपला कर रखा सेल्समैन नै, अर नाम मेरा लाग रहा है कि तेरे गेल मिलीभगत करके गड़बड़ करी है। धोरै तो जो पूंजी लगा रखी थी, वा तो गई ए गई, 1.5 लाख रुपये घाटा और दिखा दिया। कोई बात कोनी जी, काम धंधा में उतार चढ़ाव नू आंदे रहे हैं, घणी भड़क लेने की जरूरत ना है जी। 1.5 लाख रुपया है, शाम ताईं मैं मंगवा दूंगा, दे दियो अगले का, और आगे तै पां ना फंसाइयो इसा। बात एकली पीसे आली भी कोना सोनू, नाम भी तो खराब हो गया, बेईमान घोषित कर दिया। भाई बरगे मान्या करदा, वे साझीवाल हैं। बेरा उननै भी है जी, नाम तो जद खराब हो ना, जद अगला नै बेरा नहीं हो। लोभ हो ना लोभ, इसे नै कह हैं। तुम बैठो, घरां चालांगे। चल ले सोनू। चक्के उल्टे लागे सैं, समझ में ना आंदी करूं के। मेरे तो भगवान एक मन में आ रही सै, ये किल्ले छुटा ल्यूं, अपना करे जांगा आस्ते आस्ते। या बात तो सही कहो। के सही कहो है माँ, बाबू के संग सै, सांस की बीमारी पहले रह है, खामखा किमे बात होगी, बाबू नै दिखाओगे, मन्नै दिखाओगे। इसतै तो बढ़िया अपना जो ठेका हो ना, उसमें घर चाले जागा। भाई, एक बात बता, इब बहू कै नान्हा बाळक सै, काल नै खर्चे बढ़ रहे सै, ब्याही थ्याही छोरी आणी जाणी, नू बता कित तै के करांगे? माँ, तेरी बात मैं समझूं हूँ, पर काम करण की एक उम्र होया करै। बाबू की इब उम्र रह रही के? क्यों थम मन्नै मेरी नजरां में गिरवाओ हो? किमे तो हूँ टूट गए, अर बाबू नै काम करता देख के नै जमाए टूट जाएंगे। कम खा लेंगे माँ, पर आराम तै तो खा लेंगे। सही कहा माई, जो चाल रहे नहीं चालेंगे। नू चाले तो काम तो ना चलता बेटा, मन्नै भी दिखे सै। पर मेरा क्या हल बाटे सै, दो दिन आगे पाछे काम हो जाएगा, तो खेत आला काम कर दूँ भाई। तो बाबू थोड़े दिन रुक जाओ, मैं ठीक हो जाऊंगा तो मैं आपे नै कर लूंगा। हाँ, तो हो जाएगा ठीक, आस्ता आस्ता हो जाएगा, घणा टाइम लगेगा भाई। पर जब चौगड़ ते की दाब पड़ रही सै अपने पर, समझ गया? नू कितना कर्जा करांगे, कर्जा में डूब जाएंगे। कमाणिया कोई नहीं, अर बैठ के खाणिया चार माणस, किमे न किमे जुगाड़ तो करणा पड़ेगा ना भाई। अब तो लाइट जगह कुछ तो माँ भाई हम अपने आप हो आएंगे। ठीक, मालक्यां में कै दिन गुजारा हो जाएगा। नू न मेरी दवाई आव, नू न इसका खर्चा लागेगा, और फिर बालक घर ना आंदू, के खर्चा कोना होगा? करांगे किमे न किमे तो, भगवान राह दिखावेगा। ये तो बावला सै कहे जागा, इसके कहे सारा थोड़ा लागे। बावला कोनी बाबू, मजबूर हो रहा हूँ। भाई, किमे काम हो सै ना, वो मजबूरी में हो सै। इब तू के चोट मरवा के राजी था? सारी नहीं खा के देंदी, देखिए कितनी खल मिला रखी इसमें। जाऊं सूं मैं ऑफिस। सुना है के? मैंने कहूं थी, काम था एक। के काम आ गया, बता? काम तो यो था कि इब आपने बेरा है, मधु के पेट में बालक सै, अर अपने घर में काम भी कितना है, थोड़ा काम है, 1 घंटे में सारा बन जाए है। तो मैं कुछ पूछना चाहूँ थी। पूछ तो। मैंने कहूँ थी कि मैं उड़ै चली जाऊँ, थोड़ा बहुत काम में हाथ बटवा दूँ उनके। छो में मत आइयो, मैंने तो बस पूछी है, आप हाँ कहोगे तो चली जाऊंगी, ना टाल मार दूंगी। बावली, लड़ाई म्हारे दोनों भाइयां के बीच में हो रही है, अर तन्ने क्यों नाटूं था मैं? बेरा था मन्ने के आप नाटो कोन्या, भले ही आपां न्यारे हो गए हों, पर मन इब भी आपका उस्से घर में है। तो बावली, चूल्हा ही तो अलग करया है, माँ बाबू तो सारे उठे ए हैं, जी तो उठे लागणा ही है मेरा। नाटूं कोन्या, जाके हाथ बटवा दिए काम में, ठीक सै? ठीक हो। और किमे जरूरत हो ना उन्हां ने, तो बता दिए मेरे ते, सीधा मुंह तो बोलना कोनी मेरे ते कदे भी। कोई बात ना, अर आपके बड़े भाई साहब हैं, चोट लाग रही है उनके, फर्ज बणे है आपका भी कुछ, जाके एक बार तो बेरा लेणा चाहिए आपने भी। शाम नै आऊंगा, नौकरी कर आऊंगा इब तो, ठीक सै? ठीक है, ध्यान तै जाइयो। ठीक सै, चली जाइए तू भी टाइम सिर। हाँ, ठीक है। बेरा था मन्ने इस बात का तो। ऊपर तै बेशक खुश होंदे हों, पर आज भी इनके मन में उस परिवार खातर, अपणे भाई खातर जो भीतरे भीतर घुटण लाग रहे हैं ना, किस तै छुपावें हैं मेरे तै। रजनी, बेटा के बात सै? तेरी माँ का फोन आया था घरां, क्यां तै कोन जांदी तू? ए माँ, मैं कोन जाऊँ, ना मेरा जी करता जाण का। तो किमे वजह भी होंदी होगी, क्यां तै कोन जा? माँ, तन्ने बेरा है, जिस दिन तै भाई कै चोट लागी थी, किमे घालदे नी घुलदे, न्यूए खाली हाथ आणा पड़ै है, उरै लुगाइयां नाम धरै, मेरे बस की बात कोन जाणा। तो लुगाइयां का तन्ने क्यां का डर सै? मैं तो कोनी कहंदी तन्ने। टोटा नफा तो आणी जाणी चीज है, अर तन्ने भी आच्छी ढाळ बेरा है, अर तू उनके एक छोरी सै, तो आणै ठाणै तन्ने ही बुलावेंगे, और किसकी बाट देखैं वे? तो याही बात तो माँ मैं कहूँ हूँ, छोरा हो रहा है उनके। इब नू बता, अगर खाली हाथ दिखा दी मैं, बेइज्जती तो मेरी होवेगी। बेटी, इसा कोई बेहुदा कोनी, अक जो बेटी नै खाली हाथ भेज देगा, अर लगा ले टेम माड़ा हो ना, तो के बेरा सिर पै हाथ धर के नू भी भेजणा पड़ जा। जरूरी कोनी कि लेण देण तै टोटा बाजै सै के, पीहर का तो लार साए बहुत होया करै सै। ए माँ, मन्नै कोनी है, तन्नै बेरा है, मन्नै आदत कोनी है नू, खाली हाथ चले जाओ और खाली हाथ आ जाओ, इतना लेकर जाऊँ हूँ मैं। फिर के हो गया तो, एक मौसर इसा हो जा, लेणा भी पड़ जा, देणा भी पड़ जा। देख बेटी, मेरी बात मान, बड्डी हूँ तेरे तै, समझाऊँ हूँ, समझ ले। देख, चली जा, जोड़े जाड़े घाल आ, सुथरी लागेगी, शोभा अपणी ए सै, ना तो अपणी बेइज्जती हो जाएगी। तू के चाहवै है, म्हारी बेइज्जती होवै? ठीक सै, चली जाऊंगी मैं खड़ी खड़ी। कह दे अपणे बेटा नै, ले जाएगा मन्नै। ठीक सै, कह दूंगी, ले मैं जोड़े जाड़े ल्या दूं फिर। ठीक सै। बैठे के हो तसल्ली तै? किमे लेणा देणा हो तो कर दो जल्दी, चली जाऊंगी मैं अपणे घर नै। बेटा, आई है बात, तो डटेगी। मैं कोन रुकी। ये भूखी रहेगी के तू? सारी जिंदगी लिया तेरे तै। अर कद से नाटे हाँ। पर जिसा बण्या उसा मान तो हमने करया ही है। न्यूए बेइज्जती करण वास्ते बुलाई थी के? जब तो नू कहती, "आजा सोण कर जा, आजा सोण कर जा।" इब अगर जो सोण करण आ गई मैं, इब मेरे में कमी दिखण लागी के भाई तन्नै? बेइज्जती तू करण लाग रही म्हारी। के बेइज्जती कर दी मन्नै? हाथ तो टूटा होगा तेरा, टांग मां थोड़ी टूट गई, कमा के तो खा ही सके है। भाण बेटी का लेण देण भी नहीं करोगे तो फिर फायदा के है थारा? आई न्यू क्यूकर बोलण लाग रही है तू अपणे भाई तै? न्यू तो देख ले, कम तै कम बीमार सै वो, इब ताईं बीमारी में तै उठ्या भी ना है, अर तेरे बस जाण की लाग रही है। तो मेरी के गलती है माँ इसमें? मैं तो थमनै नाट गई थी, मन्नै दिखै था थारा ब्योंत कोनी नंगड़ों का देण का। जा तो मैं माँ शर्म उतरी है, क्यों बड़ी फालतू बात करे सै? अपणा भाई नै नंगड़ बतावै तो अपणा बाप नै भी नंगड़ बतावै है। माड़ी मोटी शर्म लिहाज सै तेरे? ना भाई, इसकै कोन्या रह रही शर्म, ठीक है। पाछली बार भी आके अर इनके उड़े की उड़े चली गई। न्यू कोना सोची, मेरा भाई बीमार सै, ले मुंह माथा तो देख आऊं। अर रजनी, देण नै कद कसर घाली तेरे तै हमने? अपणी उम्मीद तो फालतू दिया है। तो भाभी, तेरे तै किमे कह रही हूँ के? बात इनकी आ रही है, मैं तो इन तै कहण लाग रही हूँ। तो फिर या भी तो म्हारे परिवार की सै। देख माँ, बेइज्जती करनी हो ना तो इब्बे चली जांगी, यो पड़ा रहा। ना बेबे, देंगे तन्नै, तेरा पूरा मान सम्मान करके भेजांगे। म्हारा चाहे किम्मे गिरवी धरया जाइयो। ना भाई, ईब ना। भतेरे दिन हमने इसकी इज्जत राख ली, जब या म्हारी इज्जत खंडाण पै आगी ना, तो हमने भी कोई मतलब ना सै, ठीक है? भाई, या पहले इसी ना थी, इसके कारण भी थारा ही हाथ सै। जित्ते तो मैं लाडली भाण, लाडली भाण, जो थारा ब्योंत ना था ना, उसतै बाध बाध दिए गए। इब इसनै वा आदत पड़ रही है, इन्नै नू थोड़ा दिखै है, किसे के चोट लाग रही, कोई बीमार सै, आज इनकी हालत के सै, इसनै तो वह गुलछर्रे भावने हैं। बाबू, पोता हो रहा है तेरे, ज्यां तै मांगू हूँ। अच्छा, सारी छोरियों का हक बणे है। तो तेरा कत्ता है, कोई के कोन दिया हमने? ये म्हारे पे थोड़ी दिक्कत आ रही है, तो आज तू आँख दिखावै सै। तो फिर बुलाई क्यां तै हो? मैं आऊँ थी के? छोरी लेके तो इसका मतलब यो हो गया, बस लेण देण खातर तू म्हारी बेटी सै, अर ना म्हारी लागती नहीं किम्मे भी। और छोरी लेके जा कर नहीं, पूरा जापा काढ्या करें, तू तो आई अर भाज ली। और बुलाई है तो नू बता, तेरी इज्जत भी करांगे, किमे ना किमे दे के खंदावांगे। इसे तो नू तो है नहीं, म्हारे कती हाथ टकरे हैं। कोन सुणनी, तम चलो आड़े तै, अर मन्नै और 1 मिनट भी कोन रुकणा इब। रजनी, किसी बात करण लाग रही है? चुप कर ले तेरी ने। समझ में आई बात है? और आड़े रहिए तू, पूरा जापा कढ़वा के आओगी और कुछ नहीं लेना देना तन्ने। पागल हो रहे हो के? पागल तू हो रही है, मैं कोनी हो रहा। समझ में आई बात रे? किसे सुणने नहीं लाग रही सै। तेरे शौक बड्डे हो गए कि रिश्ते बड्डे हुए हैं? मेरे लिए शौक बड्डे हैं, जब इन पे इज्जत। क्या खातर बोला इतनी? मैं नू मानता हाथ नहीं ठाऊं, नहीं ठाऊं। अरे किस पे मांगने लग रही है तू धन? ना बेटा, रहण दे। जिसका दिमाग चाल लिया हो ना, उसके समझ में ना आवे। बाबूजी, समझ में तो आ जाएगी इसका कि मैं बताऊंगा, लेकिन जिब आओगी। आज लग मैं चुप था ताकि मेरा घर खराब नहीं हो, बस्या बसाया रह जा, पर नहीं, इसने कदे मेरी एक नहीं सुनी। अरे किस पे पीसे मांगे है तू? तन्नू बेरा कितना बड़ा एहसान कर रख्या सोनू ने मेरे ऊपर। के एहसान कर दिया इन्होंने? बहुत बड़ा एहसान कर रख्या सै। कर्जा में दबया पड़्या था मैं, समझ में आई? साझे वाले ने बांध के बैठा रख्या था। और डिफाल्टर टाइप के आदमी थे, हो सके मन्ने मार भी देंदे पीसे ना दिए तो, लेकिन सोनू ने आके मेरे पीसे दिए हैं, सारा हिसाब करवाया मेरा। और तू आज इसे ने भला बुरा कह है। या बात कद होई? और मेरे तो क्यों नहीं बताया? अरे तेरे आगे बताने का फायदा के है, तेरी बुद्धि पत्थर पड़ रहे हैं, वो नहीं समझ में आवे तेरे किसी की बात है। इब तन्ने दिखण लाग रहे तेरी आंख्यां के हालात बता रहे घर के ठीक कोन्या, नून तो मेरा काम नहीं चल रहा, तो माड़ा मोटा कम कोड पार लेके मैं जुल्म हो जाएगा के? तुम भी माणसां की गल्लां होंदी होंगी, लेकिन नहीं, तेरी नजरां माणसां की कोई वैल्यू कोनी। माणस मरदे मरो, जिंदे जियो, तन्ने तो टूम चाहिए, सोना चाहिए, बढ़िया बढ़िया कपड़े चाहिए। बात वा कोनी, बस नू था कि घर में। चुप हो जा बस, पूरा जापा कढ़वा के आओगी और कुछ नहीं लेके आना इस घर में तन्ने, इतना बड़न नहीं दूंगा, उड़े देख ले। मैं काम में खैंच के लियो माँ जी, बहुत खा रख्या इस घर का इसने। भाण बेटी दुख सुख में काम आया करे। सरक ना लिए। भाई, माफ कर दे मन्ने, होगी मेरे पर गलती। वो गूंद आला पीपा देख ले जाके, लड्डू बच रहे हो तो खा लिए अपने।